सही में? तो मरे जा रहे, मानो हम भूत बन के आए बफर से। ये तो बाप ने खाए जी। जी, ये तुम्हारे मोड़ा ने खाए, तुम्हारे सामने नहीं खाए तो वो आ रहो तो। कीने खाए? इनहीं ने खाए हैं। पंडित जी, जल दे देते। हाँ। राधे राधे पंडित जी। राधे राधे। जी, और जब देखो प्यासे ही रहत हैं, जब देखो पानी पीत रहत। पानी न पियो का करें? ले हमें जो बता। पता है तो कछु आज नौ दुर्गा चालू हो रही है? पता है, सवेरे से उठ के ढार भी आए हैं, बस अब भूख लगी सो खावे जा रहे। पागल है का? काहे? नौ दुर्गा लग गई तो कम से कम 9 दिना तो उपास रहा, पूरे साल तो चरत रहत है भैंसियन घाई। तुम्हारे बाप को चरत रहत है सो ऐसी कह रहे। ये मशीन का आराम मिल जाए। रहन दियो, हम पे नहीं सदत है भूख ऊख। उपास रहने आए तू, सुन लई। कहूँ तो पुण्य कैसे रहने आए? कहूँ तो कर लो परमेशी पुण्य। खूब पुण्य कर लए आएंगे हमने। सवेरे से बिना कहे उठ के और जल ढारे आए। बिना दतौने ढारे आई हुई है। तुम्हारा थूथरा बिना दतौने। ते शांत रहा, हमने जितनी कह दी उतनी सुन। तो उपास रहने मतलब रहने। हमें इतने घर नहीं रह पाऊँ, सोए नहीं तो हम रह आउते। तुम्हें भी रहने आए, अगर हम भूखे रहे तो तुम्हें भी रहने आए। अरे तो मोह पे सदत नहीं है, मैं सिंगल हड्डी हूँ। तो मैं पे कौन से सद जे? ते बोरा सो धरी। सो? ते तो अगर कितेक सूखे, तू जे तो अच्छी लगन लगे, खराब न लगे। वो हम सूख जे तो कंकाल तन तुम्हारा चेट कन पे डालने हो। सो डार दे, कम से कम छुटकारा तो मिले। अरे तो उपास ही रह जा। हाँ, रहे आ रहे हैं, कह दई सो। मनो तुम्हें भी रहने आए। कई लोग आ रहा था, के लोग आई? दो ही रहा हुआ था। हाँ, तेरा ही आएगी। हाँ। आओ। कहूँ तो राव है, मगर 9 दिना को बचे उतने ही बहुत है। सात पैर पंगन। के तो दई के 9 दिना उपास हो रहे ना, कैसे रहे? वहीं से तो मुझे भूख लगी आई। देख रहे हैं, कछु हुज्जे तो खावे। अरे यार, भूख तो लग रही है, कोई देख तो नहीं रहो। चलो जी भी नहीं है, अब तो दो रोटी अच्छी बजड़ाई ले रहे तन से। चलो, कोई देख तो है नहीं रहो है, कोई हुआ है सो मैं तो कह दो कि मैं तो उपास ही हूँ, और कह दो भूख लग रही, कछु उपास को दे दे, तो खा ले रहे अच्छे बैठ के। अरे राम, अरे भूख में तो मरे जा रहे हम। हाय, हाय, हाय। हाय, हाय, हाय। हाय, हाय, हाय। का है तो बंधु? का है तुम बताओ? तुम्हें रहने उपास नहीं? हाँ, हमें तो उपास रहने भैया। हम तो सब आज उपास ही हैं। तुम्हें भाई? अब देखो, नौ दुर्गा लग गई आज से। हाओ, हाओ। तो अब आई कट रहा जी वो है दा, काम खेती को है पूरो। हाँ, बिल्कुल है। चला ही रहा का। सो हमें तो रह नहीं पाऊंगे। काई? अब बताओ, जात के खेती को काम है, तो हमने तो घर वाली से कह दी थी, ऐसे सुनो तो। बस जाकत के हम न रह पे, हम पे नहीं सदत। मैंने की पनवेसी रैया तो का है करने, घर पसरो पसरो तो उपास ही नहीं रह सकत। सही बात है, कोई रह जैसे एक आध जना घर तो सही बात। अब तुम्हारी चलत ना हुज्जे। हाँ, हाँ। हमारी घर वाली कमजोर सी है, सब हमने उसे कही नहीं है। हम कमजोर, हमने कही के तैं रह जा। आओ। हाँ, सही है। तुलसी भैया तो तुम्हें जाने हैं। आओ, हम तो हैं ही हैं। चलो तो अब हम तो नहावे आवे जाए। चले जा, चले जा। ऐसे उपास हो गया, अबे तक नहाओ नहीं। अरे तो मतलब दोबारा नहाने? आज पूजा बनी करनी है शाम के लिए। चलो तो तुलसी पे हमारे घर घूमने चलो। चल चले, पानी प्यास लगी है, इतना समय कोई घर पानी आनी हले। आओ। इतना हमारी कोई गप्पे हैं, इतना। आओ, वो उपास ही है, बस उल्टी सीधी बातें ना कहेगी। पागल है यार, ना तो कैसे कह नहीं यार। मम्मी, भूख लगी है, रोटी दे। का कह रहा? मोको तो खा लेन दे पहले, मैं ही तो मरी जा रही भूख में। मम्मी, तुम तो उपास ही नहीं होती। शांत रहे, नास को मिटो। जाओ अंदर रखी है टोकनिया में सो खा लीजिए। उपास ही नहीं हती। तैं उपास भली है, लेकिन मैंने तो अपनी घरवाली से कह दी थी कि तैं रह जा। अब एक ना एक रहना चाहिए, कौन तो होवे। तुम रह ले, क्या तुम्हें क्या दिक्कत होती? मैं कहा, हम घरवाली है, सो मोय का जरूरी है। हाँ, सही है। मैंने की जा ही रही है, वो। हाँ, सच नहीं है, कूदे ला। है ना? बैठ, बैठ, भौजी। अरे, ते बैठी उपास ही है, वो तो बैठी है। क्या करें, हम तो मरे जा रहे भूख में, 9 दिन हमें उपास हो तो रखवा दो, कछु फरार तक नहीं ले आए हैं, कछु खाबे नहीं दओ, सवेरे से शाम भई जा रही। है तो यार, का जब 9 दिन उपास हो रहा ने, तो फरार लेता हूँ तो का, इतना सिक्के या लेता हूँ तो दो चार हजार। सेव फल ही ले आते, ज्यादा नहीं तो अनार ही ले आते। फिर काय को उपास, जब डकार के खा ले, पेट भर गओ, ओ, उपास, ये सो उपास हो। तो उपास में का फरार नहीं करो जाता है, मार डारो तुम दोनों भूख। बहुत गलत बात है तुम, लेकिन सकला ला लेता हूँ तो, हैं? वो हाथ किते के आएगा, पर एक महीना ना खे, तो ओकर बाद इते को इतना हुज्जे। अच्छा। तो पता नहीं है, गैस सिलेंडर से था। पागल है, खेना से मन ना जाए बाबू, फरार ना खाया सो। हाँ तो बिल्कुल। हाँ, अच्छे अच्छे फरार हो गए। हम तो मर जाते, बोले 3 दिन हो गओ, तो 3 दिन तुम कह के की भाई में जी हम, तुम तो बेई नहीं होने दे रहे। तो पुण्य काय को मिलत यार, पुण्य काय को मिलत, डकार के मिलत पुण्य के, अच्छे केरा खा लो 50 किलो। वो ते नहीं खवाते या फाया के एक केरा, दो केरा खवे उपास में, बस वो सब ते नहीं खवाते। ये तो रो तो ऐसे नहीं जैसे। तुम तो 10-20 डकार गए हुई हो और बस, और हम तो मरे जा रहे भूख में। पेट में। बाप मताई के होते हम, हाँ। सौवे लोग करैया भर के तो सौदा नहीं मिलत है ये राम। आपा खा ली हो रोटी तुमने सुबह है? तो जाती उपासी मोय का जरूरी है तू? उनसे पूछे पहले कैसे उपास हो रहा है, कैसी भूख लगा तू? मरी जा रहे हैं हम तो भूख में। ना रो। ओह नो। तो कौन सी तो भाग तो? देखो तो। भूख की डकार है, भूख की डकार। भूख की डकार आउती। हाँ, भूख की डकार आउती है। ये हम खाया किया। तो इने तो ना केरा ही खाई है, के तो इने रगड़ा था कछु। हमने कछु नहीं रगड़, भूख की डकार नहीं आउती। हाँ, सूखी डकार आउती है। सूखी डकार आउती। सूखी डकार है, मुझे समझ में नहीं, सूखी डकार आउन लगी है। हाँ, सूखी डकार है। तू को गड़ई पानी पियो तो बेडकार है, गड़ई पानी नहीं पिया आया तुम्हें। हमारी लुगाई होती ना गए तो का खाने वो खवा देते हम। उपास को नमकीन ले आ रहे। नमकीन में जियत आदमी। ते काय को पुण्य आए? डाकू जाने ले किलो खांड, दर्जन खांड बेले ता का कहवे केरा। 2 किलो सेव फल ले आओ, 1 किलो अनार ले आओ। अपना काजू वाजू लेता। सकला ले आओ, ककड़ी ले आओ। हाओ, हाओ, ले आओ, ले आओ। इसे अच्छे तो मैं ही रह आउते। आई मैंने की जा नहीं रही, कब हूँ तो जा रही है। तो भूखा तो मार ही लोगे ऐसे में तो तुम। ऐसी क्या मार भूखा नहीं तो ओंठन पे तो लाली ऐसे लगा जैसे बोकरा खाला होए। अरे, ऐसी नहीं कहने होते, पगला नौ तो है लगी। बगा नहीं लगा तू नौ तो है में। आओ। शर्म नहीं लगत तो कत में। पाँव परे, पाँव परे, काय को लगी तुम? आओ, सच। पाप का पाए, पाप को घेला भाई, आप कौन उगल लिए? ऐसी नहीं, कहानी होती जैसे कत है। धन्य बात तो सही है, और 9 दिन अगर इतने घाय में पानी लो पी लो। अरे, पानी ना पिए? तो पानी में पिए। ऐसे ना मन न जेबा। ऐसे 9 दिन में, पानी में महीने में। हाँ, देख तो। सूखी तो जा रही मैं, आधी तो सूख गई। हाँ, सूख गई तो चला। टटियो से हो गई गंगा साफ। हाँ, तो बिल्कुल हो गई। जो टटियो से हुआ, कछु नहीं किया है। अबे अफार पेट खावे बैठ रही तुम्हें। रंदी ठीक है, रही आइए। गलत बात है तो ही ले गया। मोई तो है ही गलत। यही से तो हमने डकार दई। मोई पतो है तो तो पे कछु नहीं बनने। कहाँ गई रे बा थारी? अरे अब रहन दो, भर गओ है पेट। माता तेरे भक्त जनों की भीड़ पड़ी है भारी। का है तुम घर ही घर में परी रहत हो? तुम्हें कछु काम नहीं है आजकल? का करने? देख तो दोपहरी के 2 बज गए, मने सवेरे से यही तई डरे तुम। सोयाबीन हतो सो कट गओ और हते सो कटई गए हैं, का काम है? अब माता रानी की भक्ति में बिदे आज तो हम। सो जाओ ते मंदिर पे बैठियो। तो का सकौंदा पर रही? अरे तुम्हारे दोस्त, दोस्त बुला रहे थे तुम्हें। सो दोस्त का हम मर गए थे का जो हमसे नहीं कही, जो तोसे कही। तुम तो ते बाथरूम में नहा रहे थे। हम कछु कर रहे थे, तो का लेने देने, ठीक है? सो बे आए थे, कह रहे थे, भज्जा में पहुंचा दीजियो। बे आए खंगे सो, हमें तो पड़ो रहने, भाई, ठीक है? चले जा, कहूँ घूमी आओ, तुम ऐसे हमें लाने अच्छे नहीं लग रहे परे परे। जब तुम घूम भी जात हो ना, हमें बहुत अच्छी लगत हो। हाँ, घर से टरे भरा तो अच्छी लगत। हमें तो पढ़ने है और भक्ति करने है। माता तेरे भक्त जनों की भीड़ पड़ी है भारी, ई दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी। सो सो। चले जा परमेश्वरी। अरे आज भी का बोला भजन करवा रहे हैं हम घर में। तो मैं दो चार और बुलवाए नहीं रहे। सो और तो कोई लाने, तुम और नहीं। मैं तो और कोई और तुम्हें, तुम कहाँ अच्छी लगने? तुम जाओ। तो बनता का नहीं बन रहा, हमें जो बता। हमें यहाँ बनता जो नहीं बन रहा कि चार औरतें घर में आए और तुम इतने परी रहे, अच्छो लगे? आऊं लगे तो भाग जे। अब आए कहाँ से? हाँ, पढ़ने तो निकल जाते। निकल, निकल, निकल। मोय से ही पढ़ने। तो उठ जाओ, पास दिया हम कत कहाँ कछु कावत। और पास में हम मारत नहीं है। हाँ, तो तुम इधर से जाओ। ये उठ जा, जा। नहीं जा रहे आए। तो बात मानेगा कछु? तो कहाँ है तुम्हारी परी रही तो जब तक हम उपास ही हमें पढ़ने चाहिए। वो एक जो सौरभ, यहाँ भी बिल्कुल जाते हुए चिप्स कुरकुरे खात रहत है। हाँ, तो हम जा रहे हैं, वो मोड़ा हूँ लेके अंदर। हाँ, चली जा। हाँ, जा रहे हैं। माता तेरे भक्त जनों की भीड़ पड़ी है भारी। बेटा, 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 जी नहीं खाए जो तुम्हें, जी काहे खा रहे तुम? आओ हमारे संगे, हम तो तुम्हें अच्छी रोटी खुए। जी नहीं खात मोड़ी मोड़ा, जी बड़े खात हैं। रोने नहीं आऊ, ते नहीं खाता है। काहे? शांत बैठ जाए। मोय खान दी, मैं खा के जाना। जाते हैं तैसे, जा, मोय खान दे, जा। चिप्स मिल गए। बड़े दिनन में मिले, मजा आ गओ। देखने ले वे कहूँ। पापा, मम्मी ने चिप्स चुरा लए। का कर लो, मम्मी ने चिप्स छुड़ा लए? हाँ। कई? कई? मार दो और। उपास बाई ले आ तो का? बिना उपास बाई खा लई ने। सही बोल रहा हूँ। चली गई, चली गई, चली गई। आइए। सही ते नौ दिनन में तूने झूठ बोलो, उपास ये है। उपास है, हम काहे की झूठी कहेंगे? भूखे मरे जा रहे हम, देखो पेट बाहर बाहर है, वो कड़िया। कड़िया तो थूथर में देवे। पहले जो बता कई लाए, का की चिप्स खाई तेने? देख तो, ऊ की चिप्स मैं काय को खाए? ते काय को कहे, उपास है सो खे हैं। ते बोल देती कि हम पे नहीं सहत, ना हम रे पे हैं। अरे, अरे, मैं तो मर जाऊं। उपास में चिप्स सोई खाई जा, सो मैं चिप्स खे हूँ। वही तो हम तोसे पूछ रहे पनवेसी। मैंने नहीं खाई है, झूठी कह रहा हूँ जे। जो नारद जी को आवत झूठी के। और वो झूठी के, नारद जी कौन से सांची कहते? ते नहीं बोल सका झूठी। मैं काहे झूठी के, मैं उपासी तिरासी। ते भगवान जा मर जाती कि तेरे ही में बफा सिस्टम करवाऊँ ते। सही में? तो मरे जा रहे, मानो हम भूत बन के आए बफर सिस्टम। तो बाप ने खा जी। जी, ये तुम्हारे मोड़ा ने खाई, तुम्हारे सामने नहीं खाया तो वो आ रहो तो। इने खाए। इने खाए। काहे री झूठी कह रहा है? हमने दाल का भाई वेल्डिंग हुई है जबलपुर में। झूठी कह रहा हूँ, मैंने नहीं खाया है। खुद खा के भग गओ। तुम्हें इतना विश्वास नहीं है हम पे। ठीक है, अब के 4 दिन रह गए हैं। हाँ। 4 दिन केवल। हाँ। 4 दिन इतना की पेट में तसल्ली पकड़ ली। फिर खा लइए जो खाने यहाँ सो दशहरा। हाँ। मरे जा रहे हम भूखे। कच्छु नहीं दओ तुमने 3 दिन से। अबे 4 दिन और नहीं मिलने कच्छु। नांगन कहूँगी, चल। सही है, मैंने तो खाए हैं और नेवते हैं और रोज खे हैं ऐसा ही। बढ़िया है। भूख में मरे जा रहे, का करे, आज तो पड़ोसी से मंगाने पड़े खाबे। कै पड़ोसी लाला, कै पड़ोसी लाला, तनक केबरा तो खोलो। हाँ भौजी। अरे का बताएं लाला, तुम्हारे लाने हम अपनी तकलीफ। 9 दिना को उपास किया था और 9 दिना में फरार तक नहीं दओ, तुम्हारे तो रोटी वोटी बनी कछु खाबे। भौजी मैं खुद उपास हुआ है, मोए कहाँ बनी रोटी। तुम क्या खात लाला, हमें तो भारी बेजा भूख लगी, बता तो दी तनक, हमें बहुत भूख लगी है। कच्छु तो दे दे लाला, खाबे अगर बनो होए तो माए ते लो। भौजी हम तो बेर खातो बेल के। बेर खातो बेल के? हाँ। सो है नहीं है लाला। खत्म हुआ है। खत्म हो गया। लाला बेजा भूख लगी है। बना लो घरे खाना। घर भी बना नहीं देता है कच्छु। तो उनसे कच्छु उपास का सामान मंगवा लो। कच्छु नहीं ले आता है लाला भी। अरे 4 दिन और रहेगा, 4 दिन और नहीं आए, पता है। का करो जाए? बच्चा जब मुझे रोटी मंगावे आ गई थी, पाखंड नहीं है, उपास को ना बदनाम करवाए। जा कई। हैं? फरार मरा ले कहाँ गए बेचारियाँ, तो टटेरा सो जाते सूख के, मतलब 9 दिन उपास ही है तो का हालत हो जाओगी? टटेरो है बा। हैं? पर टटेरो नहीं है। हैं। तो भाई भैंस क्या गया हमका, और पहली बात जो अपन खान लगे, खे कछु पे काहे के उपास है, पता चलो कि तुमने 4 किलो केरा खा ले। ये फरार तो करने में उपास है, फरार। फरार का तनक मनक खा लो, जैसे भूख ज्यादा ही लगन लगी तो तनक मनक खा लो। अच्छा, तनक मनक खा लो। अब एक दिन ले आते पास, जो कितना, those खा ले आते, हाँ, ऐसे ही, those तीज के पाए वहाँ ले आते। ले आते तो वैसा हो जाने, 8 तक हो जाए। तन तन तो खात रहे मुट्ठी मुट्ठी, पानी से तो पूरा फिर काहे के उपास है आए। वही सास किससे का को कौन को कसा जाए? कसा गया। फिर क्या उपास है? फिर तो बिना ही उपास सही है। दिन भर देखा मैं कम दिन भर में हम चार खाया साबूदाने। तो बे भैया पाखंड पना वो। आओ। पाखंड पना। ओ का? खाबो। अन्न भर छोड़ने होती हूँ मैं। फल फूल तो बड़े उपास होगा। उपास में खाली पेट होना चाहिए और फल फूल खा लो, तनक मनक भूख लगी, जो कहो तो पास। भगवान हाथ है ज्ञान। वो यह है इनका ज्ञान। तो हम कत्ती कर नो, कहे 9 दिना वाना दज्जे खावे। 9 दिना हम लोग उपास ही रहते, सो हम भी ऐसे ही खाते 2-3 दिना में एक दिन। लग तो रहा है, 2-3 साल, 2-3 साल रहा तो उपास नहीं खाते। अरे, बॉडी देख के, बॉडी देख के तो हम साल में रह गया। का यार, उल्टी बात कहने लगता है। देख, तई बता, पाखंडन उपास गए हैं। मुझे रोटी मांग ले जाई थी। कौन तो गए आदमी से। चलो देख, रात को कहाँ बैठो हुई है। ये ऐसा ना करो, पाप तुम्हारी ऊपर लगने पूरो। ओ जा क्या तुलसी? 8 के आज आठमी है नहीं? भैया जी के। राम राम, पहुंचे भैया, राम राम। अरे राम राम, राम राम। कैसे का उपास चल रहा है तुम्हारा? हमारे सही है उपास, बस सब। जे तो जे जाते, हमने तो अपने घर वाले करा, तो हम फ्री हैं। अब काम धाम हुआ है दादा, है, वे देख रहे हैं, सोयाबीन दुनिया। घर वाले ले देते, बता दो, केस हो गया, कसाई। तो वे खाए तो बैठने, ये तो हम उपास से नहीं जाएगा, तनक खेत बाड़ी को देखने। कहाँ यार? जागी के घर में उपास ही जाए। हाँ। तो पक्का पता है। पागला है कते, उपास ही है। मोए गया भाई, मोए पता ना हो गया, ये हो गया पता तो। बता फिर, मोए घर रोटी मांग भी आई थी। हाँ। इनकी घर भाई। सला के। वो उपास ही है, रोटी क्या है, क्या उपास में? कपाल। कत्ती लाला, मोए घर रोटी नहीं भी दिया खावे। ना उपास ले दे, एक काम कर, चार रोटी दे दो। आज की तो बड़ रोटी आई उज्जे। उपास ये वो रोटी क्या खाओ, या अपने घर रोटी खाएगा? तो जाने, तो था का मंगा दिया। ये की को कौन खा जाए, मैं उपास होन होते ना, झूठ बोलने का। कितना देखो? काल। अब देख तो। ते ये सब उपास होए, ते मैं 5-6 दिन उपास ही हो गई हैं, अब रोटी खे। पहले ही दिन होती तो ही मानत थी। मैं तब लोग चलता कभी के फरार मरा ले देंगे। फरार की तो चर्चा हो रही हमन की। ये गंगा धर ना मूड़ पे मैं। रोटी में का बेच तो है। अरे यार, जब कहेगा तो पता वो उपास है, तो को लाभी को कह रहे यार भैया, पाप में को पाए जाए। तो का जब पाखंड तो नहीं पकड़ा रही? Oh no! हैं? हम का कह दिया तुम्हारा घर का मामला? हैं? हमने वहाँ कहो तो जबरदस्ती नहीं हलो, हमने कितने रैया मो खेत देखने, हाँ देखने, सोयाबीन लगो, तू कटने। तो हमें तो लगे भैया सो कर रही कि तुमसे फरारा मंगवाई, तुम ले आ रही है, बड़ी दबा दबा रोटी क्या खाई। काल बा गई तो हती, हम बैठे हैं घर। हैं। सुखाऊ को दाव ना बन पाओ हुए। अरे हो। ऐसा भी हो सकता। तो हमें बंदूक के घर जाऊंगा अभी, अभी। इनसे बदमाशन है। जब फरारी लग रहा हो, कि सांस पाखंड बताएंगे। जब पाखंड, जब पाप ना है पूरी। जब तो ये उपास में बसना लेना देना कसी, तो बस ऐसा करे ही। अरे राम राम, ज्यादा गलत बात है ही, लेकिन आए। घोर अन्याय होगा। और अन्याय का जो तो पापा से दबा बोल तो देते यार कि हम रोटी खा लें। कोई जाने नहीं सद रहा हम पे। हैं? तो ये तो से पाप नहीं लगे वो बेकार है। तू काय को मैं पापी? काय को पापी हूँ ना, खा ला, मुँह धोखा दे के, मैं का कह रहे? तो रात तो भी घर में है, आ तो उनका घर अब लो जी बैठी तब घर तो नहीं ना। घर का हुआ? अब भाई जा रहा है। ते जा, अच्छा, पतो काट। पतो निकाल रहा है। जाते हैं। भाई बता, कैसी हुई गई? सब तो पाखंड ना है, यानी। गात है, देख क्या तो सुधा देने ऐसे में। मतलब, वो, ई सब तो वो जो ही रहा हो, तो पास हो। ओका? जैसे अपन हुए हैं, जैसे अपन संगे जी बैठते अपन। ओका? तो हमारा घर फड़ा करते, हम तो हमारा घर का, तो एक दूसरे के घर का जाते। चलो, चलो, ऐसे देख लो, चलो।